अनिल की फराक वाली का बोले जय भीम अनिल की फराक वाली फराक वाली जय भीम फराक वाली कहिए से लगल बिया मिशन में भाई हमके बुझल भीम जी के अनुयायी मिशन में भाई हमके बुझल भीम जी के अनुयायी देखा मानुआ दियल के जा रावत जाली देखा मानुआ दियल के जा रावत जाली तब बोले जय भीम अनिल की फराक वाली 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 फराक वाली बाबा भीमराव जी के निशान बढ़ावे गावे गावे जाके भीमा चर्चा करावे चर्चा करावे बाबा भीमराव जी के निशान बढ़ावे गावे गावे जाके भीमा चर्चा करावे छोड़ी के सबके इनके माने खाली छोड़ी के सबके इनके माने खाली तब बोले जय भीम अनिल की फराक वाली तब बोले जय भीम अनिल की फराक वाली